गुंजन, कड़ै चाली? वो मेरी फ्रेंड का जन्मदिन है ना, तो फोड़ दी डोली तो, उसकी पार्टी में जाऊंगी। ए पार्टियां नै तो रहण दे, घास काट्या है, जाके ना छानी गेर आ डांगरां नै। तो कोई बात ना जीजी, आज आप गेर आओ। क्यों, तू गेर आवैगी तो तेरे हाथ लांडे हो जाएंगे? क्यों, मैं क्यों गेर आऊं जीजी? आपनै दिखता नी, साड़ी बांध राखी, तैयार हो री, मेकअप कर राख्या, उड़ै जांगी, फिर बाद में न्यू कहेंगी लेट होगी। मतलब वो उड़ै लेट हो जाएगी, वो दिक्कत सै, अर वो डांगर रात नै दूध नी देवेंगे, वा दिक्कत कोनी तन्नै? जै आपनै इतनी भैंसां की चिंता सै, तो आप गेर के भी आ सको हो। हाँ, मन्नै तो चिंता सै, अर गेर के आणी पड़ेगी, पर तू के देही का अचार घाल लेगी? जीजी, घर में मैं कोई अकेली कोन्या, जितना काम आप करो ना, उतना ए मैं करूँ हूँ। कर दिए तो कोनी, आजकल तो बस तेरा सिंगरना अर घर तै बाहर रहना। कदे तेरी फ्रेंड की बर्थडे पार्टी आगी, तो कदे उसके बालकां की आगी, कदे उसका लोग की आगी, तेरे तो गमीणे कोनी खत्म होण लाग रे। ओहो जीजी, जणू आपके तो किमे गमीणे आते कोन्या, आप तो किसे के जाते कोन्या, आप तो इस तरह कर रहे हो जणू मैं पहली बार जाऊं हूँ। ए, मैं किसे के कोन जांदी, अर मैं क्यूकर जा सकूं? ये ढूंढ में काम पड़्या दिखै है मन्नै तो, भांडे सैं वो पड़े हैं, ऊपर तै जाके ना घेर का भी करके आणा है, भैंसां नै पाणी भी प्या के आणा है, के के करूंगी मैं एकली? अच्छा जीजी, घर का सारा काम आप ए करो, मैं किमे करती ए कोन्या? तू करै है तो जाके ना, अर वो कट्टा भर ले जा अर डांगरां नै गेर आ जा। हाँ, तो मैं कोनी जाती, मैं तो पार्टी में जांगी। आपनै करणा तो कर ल्यो, ना टाल मारो। वाह भाई वाह, बस कर लिया काम, हो गया। ये तो मन्नै बेरा ही सै, ये धंधा का तो आग मन्नै ही लगाणी सै। बेरा नी के साबत दिन बै बै करे जा है, भीतरले में के जहर घुला है। हाय बेबे, क्यां में टूटी रहो सारा दिन? ये डोबरे भी लग खिंडे पड़े हैं, के बात, मांज नहीं सकती थम इसनै? माँ, मैं ठाली तो बैठी कोनी, इब डांगरां का करके आई हूँ, इब मांजूंगी। हाँ बेबे, थम दोनों जणी टूट क्यां में रही हो? जो 12 बजे काम करण का है ना, उसनै सांझ नै 4 बजे करै हैं। के बात, दो दो जणी गडो हो? चाले हो गए भाई माँ, तू उसनै किमे ना कहिए। छानी का टाइम पर, काटण का टाइम पर तो आ जाके बाथरूम में बड़गी, बोल्या मैं नहाऊं हूँ। छानी गेरण का टाइम आया, जब न्यू बोली मेरी सहेली का बर्थडे है, वा होके तैयार, लिकड़ ली घर तै, वा भी मन्नै गेर के आणी पड़ी। अर माँ, इसी तू सै कोनी, अक कम तै कम गोबर की हेल तो ठुआ दे। 50 गेड़े होए हैं, ओ लंगार तो बांध लिया 10-10 डांगर, उनका करण दिया नी, सबके गोडे कटे हैं। ना, शर्म आवै किमे कहंद्यां नै। मन्नै तो भतेरा धंधा फूक्या, इब दो दो गडण लाग री, इब भी मैं करूंगी के घर का काम है? तो फूकण ना के, ईब के हो गया माँ, इतनी तो बुढ़ी कोनी होई है। अर मैं सिर्फ न्यू कहूँ भाई ठुआ दे रे, उसमें भी दिक्कत आ सके। एक काम करो, दोनों जणी बैठ जाओ घर नै, मैं अपणा आप कर ल्यूंगी, रोणा ना गेरया करो डांगरां पै। ए माँ, करण आली होंदी तो मन्नै कहण की जरूरत कोन थी। तू भी बरोटी न्यू हो गया नी भी कटाएगी, जब लिकड़ी है बाहर नै, अर इसी हवा होगी गिरकाणी। ये जबान ना बंद कर ले, घणी ना बोल्या कर, अड़ै गाळ कै बारणै खड़ी हो कै नै, सुण गी? मेरी तो दिखगी तन्नै, अर अपणी कोन देखदी। ठीक सै, न्यू कोनी कम तै कम आड़ै बैठी बैठी भांडे तो रगड़ ले। शर्म कोनी आंदी? तेरी माँ नै भी कह दिया कर जा कै नै, तेरी भाभी कह देगी काम की। क्यों फिर? मेरी माँ तो करै है अर कर लेगी तो के हाथ थोड़ी ना कट जाएंगे। ठीक सै, ले आगे नै, धो दूंगी मैं। बेरा नी कौन सी किताब में लिख्या है, बहू आप सासू नै क्याहें कै हाथ नहीं लगाणा। शर्म आणी चाहिए थमनै। थारै आगै आगै काम करदी हांडूंगी नौकरानियां की ढाळ। बेशर्मो, क्यों बेशर्म हो रही हो जमा ए दोनों की दोनों हुड़दंगी। तू न्यू बता, तू किस खातर कमावै है? यो के बेहुदा सवाल है? जो पूछूं उसका जवाब दे। तेरे खातर है। मेरी खातर कमावै ना? हाँ। तो फिर इस घर में मेरी चालती क्यों ना? वा दो कौड़ी की लुगाई, मेरे तै किमे कह दे है, इब उस तै बता के जाऊंगी के मैं कि मन्नै कित जाणा कित नहीं? अरे, जब एक परिवार में सिर्फ एक इंसान की तो चाल सके, सारे चौधरी बनेंगे तो क्यूकर काम चालेगा? तो मैं तो तेरी लुगाई सूं। तो फेर इब थम चलाण आले होए कौन? माँ जीवै, बाप जीवै। तो फिर माँ का कहण का हक है, बाबू का कहण का हक सै? वा कित तै आगी भाई, अपणे लोग पर चलावैगी, मेरे पे कौन हो कहण आली वा? किमे बात कोनी, देख, मैं शुरू दिन तै तन्नै न्यू ए सिखाण लाग रहा हूँ, थोड़ा शांत रह कर, पेशेंस तै काम लेणा सीख ले, यो तेरा गुस्सा एक दिन नाश करवा देगा। मैं पेशेंस तै काम लेणा सीख लूं? हाँ। कितनी चुप्पी खींचूंगी भाई मैं? अर आप बोलो कोन्या। इब आप तो न्यू सोचो हो कि या एक कसर रह रही है, इब तो आप बोले हैं, फिर वा ठाण लाग जा। पहली मन्नै न्यू बता, तेरे माँ बाप ने छोटे बड़े का आदर सम्मान करना सिखाया है कि नहीं सिखाया है? मेरे तै तो सिखाया, पर उस तै कोनी सिखाया। वो अपनी इसी तिसी कराओ, अगर तेरे तै सिखाया है ना, तो तू बरण तै चाल। सहना सीख ले किमे थोड़ा बहुत है। दिमाग की नस पाड़न होई रहा है, खुद की भी मेरी भी। हाँ, बस या है। के या है? एक आधे दिन तो मुंह तै नू काढ लिया कर, कोई बात कोनी, बड्डी बाहण है। तेरी माँ कह दे, तेरी बड्डी बेबे कह दे, नुए बोलेगी तू सहमी? हाँ, तो फिर ठीक सै, चिल्लावे क्यों है? आगी मेरे समझ में। चिल्लांदा कोनी, तू बालक ना है, समझण की कोशिश करया कर। हाँ, तो ठीक सै। वो बंसी का तो 6000 का गिफ्ट लेकर गई थी, मेरी फ्रेंड का जन्मदिन था, 6000 रुपये दिए क्यों? 6000 का गिफ्ट? हाँ। ठीक सै भाई, देवांगे 6000 भी तेरे। ठीक सै श्याणा। वो रो, ठीक। साला इंसान की कोई परवाह नहीं। केपी? भाई, इस खोला ने बेच दे इब, बाखड़ी हो लिया अर ताजी लिया। कित तै लिया बाबू, इब के टेम सै, कौन इतने रपिये लगावैगा इब? फिर बिना धीणे काम तो ना चालता। जद्दे तो कहूँ हूँ, कोनी बेचदे। क्यां नै बेचा भाई? मेरी घीस बांध द्यो, शर्म लिहाज तो सै नी थारै, रंडी रंडव्या के। के हो गया? इब इतना ढेर धोखा यूं डोबरे का, काम बता दे एक मिनट में, के बात भाई? फिर के हो गया, अपना काम सै। नौकर लाग रही हूँ मैं। इमें नौकर की बात कौन सी होगी? घर का काम सै, करती है ना, के शर्म रे? फिर सफाई नहीं करया करदी। हाँ तो कोई बात ना माँ, मैं कह दूंगा, वा कर लेगी काम। क्यां नै कह दे भाई, मेरा सिर फड़वा दो, मन्नै दाब दो खड़ा खोद के माटी में। भाई मैं के बताऊं मैं तो। के बताऊं, दोनों के दोनों ने कंधे सिर पर पावे हैं, एक उसके कमीने को पूरे हो ने, गई शंकर कने, बताओ सै किसका जन्मदिन सै, बिना बूझे भाज ले मुंह उठा के, के बात भाई? फिर बालक सै, चली गई तो के बात होगी? फिर बिना बूझे भाज ले, बालक सै तो घर में हम भी होंगे, किसे बड्डे स्याणे की राय भी लेनी चाहिए। तो तेरे तै पूछ के गई होगी माँ? मन्ने कौन बूझा था भाई? कोई बूझ कोनी ढूंढ में मेरी, कुत्ता जितनी कदर कोनी नाड़ै। इब तो बूढ़ी हो ली, इतनी गर्मी ठीक कोन्या ना, फिर डॉक्टर के लेके चालूंगा, तेरा बीपी हाई हो जाएगा। बीपी हाई करै सै ये, होंदा कोनी। आंदा ही भड़क दे दी बता बेफालतू की। अरे बोला अपने आप कर लेंगे, तू खामखा ही बकवास करण लाग रही, इन्हें ना दिखता घर का काम। तो तू बैठी रहा कर ना माँ, तो क्यां खातर काम का लग गए, आप कर लेंगी। भाई मन्ने कोनी सुहांदा यो काम न्यू खिंड्या, सारा गण में तो डोबरे खिंडे रह हुड़ तला गुड़ती। ठीक। याने बालक सही नहीं पाके मैं। ओ कह दूंगा माँ, तू गरम ना हो। तू गरम ना हो, मेरी छाती फूक राखी है। ना ब्याहे थे जब मैं दिया करदी रोट पाथ पाते, इब ये बन्नो आगी तो भी इनका आगा आगा काम करो। हाँ, लिम्मी खींच लिया करें, समझी, जे घर बसाणा सै तै। ना उजाड़ राख्या मन्ने तो इब ती, कोई और बसा रही थी तेरा। ये नुए बात करी गई ना, एक दिन ऊपरा तली कर लेगी, दोनों बहुआं ने बताऊं सूं। मैं इस घर में नौकरानी ले रखी हूँ के? कौन कहे तन्ने या बात? ना मन्ने तो लागै सै, सारा यो घर का धंधा सारा मेरे सर के ऊपर टेक दिया। के बात है, मैं ना थी जब करया ना करते? तो फिर क्या हो गया, थोड़ा बहुत बटा ले तो हाथ है। थोड़ा बहुत है, कौन सा करवाओ है? ओ मैडम के तो फैशन है खत्म ना होंदे, इसी क्या मैं बैठ गई। देख स्याणा, अब सीधी बात करां, हाँ, मन्ने नहीं बेरा, चाहे तो न्यारा हो जा और चाहे अपना मिल बांट के ना काम करोगी। रोला थारे बीच का है, भाई भाइयां ना पाड़ो, ठीक? हाँ, थारा भाई भाइयां का चक्कर में मेरी घीस बंध रही है, तो तड़का ही लिकड़ जिया है। एक बात बता, मैं खेती में कितना कमा लूंगा? तो ना कमाओगा तो अड़ मैं पीसी जाऊंगी। करे के है तू? सारा काम तो मेरी माँ करण लाग रही है। ओ ले, ओ चार भांडे के मांज दिए तेरी माँ करे सै, वो भी कह की ने, सैनी गेर के आई, दूध काढ़ के लेके आई, सैनी काटी भी है एकली ने, हैं? ओहो, सारा काम तू ही करके आई है। ना, ना, मन्ने कोनी करया, तो फूफा आया सै करण। इतना वो ना करे, ठीक, सारा देखूं मैं, मेरी माँ लागी रह उड़ै डांगरां का भी। तेरी माँ गोबर का तासला का हाथ कोन लगांदी, समझ गया? अगले इसने तो ठवा दूं मैं, नू कहा बुढ़ापा आ गया मेरा, में तो बतेरा कमा ली मैं तो। ठीक है मेरी माँ, सारी उम्र हो गई कमांदे कमांदे, इब दो दो आ रही, इब तो उसने बैठ के सुख ले लेण दो। दो तो दूसरी तो नाम नाम की सै, काला बळद की ढाल, काम तो सारा मैं करूं, और वा सिर्फ खाणा और गिरकाणा, इस तै आगे उसने किम्मे ना आंदा। तो बालक सै वा, थोड़ा बहुत गिरका ले है, तेरे के जोर पड़ा है? ना, मेरा तो कोई जोर कोनी पड़दा, और इतनी ये बालक लागे है, तो पालना घाल दे उसका, और झुला दे उसमें। थार तै बच के ना एक होक्का घूंट पीणा आया था, उसमें भी तन्ने तो तुलसी तोड़ दी। और मन्ने तो सारे तुलसी मैं तोड़ूं सूं, और तो बाकी सारे माँ के नाई हैं इस घर में। ठीक सै, मैं जाऊं सूं, कर ले तेरा काम। हाँ, जावेगा। ओ गौ माता की सेवा करियो, थम भारत के नर चाचा, मन्नै आप तै न्यू कही थी, काल मेरी फीस जमा करवाइयो। के बात बेटा, तेरा पापा कोनी पहुंचा के आया के? ना चाचा, पापा कोनी दे के आया, आज मैं टीचर नै पेपर में तै ठा दी। कोई बात नहीं बेटा, नेक्स्ट मंथ मैं पहुंचाऊंगा। क्यों, पूरे कुणबे का ठेका ले राख्या है, उन्नै नी दिखती के अपणी छोरी? आज तन्नै एक चीज तो साबित कर दी, तू कती ए बैल बुद्धि है। किस टाइम के बोलणा है, कती ए कोनी बेरा। मन्नै सारा बेरा है, कित के बोलणा है। रहण दे बेटा, ले टिप्पण ले जा, चल भीतर। तन्नै कोनी दिखता, छोरी खड़ी आड़ै। तो फिर के करूं, इसनै तो बेरा पाटना चाहिए। हाथ करके भीख मांगे तै गुजारा कोनी होवै, कमाणा पड़या करै। इसे हाथ तै सपोट मारे तै जाड़ लिकड़ जाया करै, बेरा है? अच्छा, लगाइए हाथ, मेरे तो खर्चे ना ठाए जाते तेरे तै, अर दुनिया पे तो बिना मांगे रपिये लुटाता हांडै है। सब तै पहली बात तो छोरी नै पढ़ाई खातर रुपये मांगे हैं, फिजूल खर्चा खातर नहीं। अर फेर डिम्पल मेरा बड़ा भाई है, वो मेरे पीछे पूरे इस घर नै भी संभालै है, डांगरां नै भी संभालै है। सांझ नै जो तू एक एक लोटा दूध गचड़ गचड़ पी जा, वो उन्नै की भैंसां का आवै है। कदे अठन्नी करी है उसकै मैंने? हाँ तो बढ़िया ना फिर, नुए धन लुटाता रह अर बाद में तेरै लात मार देंगी। अर फिर नू ना कहवै, कित नै भाई म्हारे ताहीं के करया है। भाई देख, मन्नै तो नू सुणी है, लुगाई पै हाथ नहीं ठाणा चाहिए। ना तो लात उनका कोनी बेरा, मैं तेरै मार देंदा। तू भीतर नै होके काम कर ले। अर मेरे तै ज्ञान देण की जरूरत नहीं है, मैं सही करण लाग रहा हूँ जो करूँ हूँ। मैं तो ज्ञान नुए दूंगी, अगर मेरे लखणां पर नहीं चालेगा तो। घर बसाणा है, उजाड़ना कोनी। अरे गली में तेरी माँ के लोग नै सुनाण लाग रही के? चल। तबे भीतर। सुनाऊं। माँ। हाँ, आ गया के? भड़क सी हो रही, थोड़ा सिर मै हाथ मारिए। या कसर ए रह जा है भाई, सारा दिन घर का काम करूँ, थोड़ा सा भड़क हो रही है, तेरी बहू पै दबवा ले। ठीक है माँ, बाकी बता के बात होगी, तेरी भड़क भी दूर करांगे। के बताऊं तन्नै, इनकी जबान तै कंट्रोल की सै कोनी, एक एक हाथ की जबान लाग रही है। फेर घुल लिए के? घुलां कद कोनी, न्यू कोनी बुझदा। अच्छा। एक बार तो रोज माथा मारणा ना चाहिए इन्नै मैं। घर की महाभारत बणा राखी है ना, नुए बात है ना। बनेगी भाई या तो। ताई। हाँ भाई, आजा, तेरी एक कसर रह रही थी, बैठ जा। डिम्पल कित जा रहा है? मैं गेल गेल हांडूं सूं, अक पल्ला का बांध रही सूं, खोल के दे दूंगी। गेल गेल तो हम हांडां हां, फद्दू सा, जो रुपये दे दिए। क्या बात होगी संदीप? बात के भाई, 6 महीने हो गए रुपये लिए, 20,000 रुपया नै, अर सांझ तड़का बतावै है, अर इब लुकदा हांडै है, चार तो करार जा लिए। बस के, एक भड़क और नई तैयार होगी। तो माँ भड़क के होती, उसनै जरूरत थी जब लिए होंगे, देणे तो पड़ेंगे इसके भी। अर संदीप, जमींदार के काम में भाई महीना आले दिन कोई तनख्वाह तो आंदी कोनी, फसल पे दिखेंगे रुपये। फिर टेम बता दे भाई, न्यू कोनी सांझ तड़का, सांझ तड़का। भाई, मैं दे दूंगा, मैं करूंगा किते जुगाड़। तू दे देगा सबके? Our new बोल्या, म्हारै घरां ना बताइए, रोला मच जागा, मैं तो बाट देख के आया हूँ बे। बस के, घर में तो हमनै न्यू भी ना समझदे कि म्हारे माँ बाप सैं तो उन तै बूझ के कोई काम कर ल्यां। ए माँ, वो कोनी चाहंदा थाम भी उसकी टेंशन में पिसो। किसे बात नै सही तरीके तै भी सोच लिया करो। सारी हाण दिमाग में नकारात्मक चीज चाली जा के, अक कोई किमे करै तो गलत ए करै है। बेरा ना भाई, इस ढूंढ में हम पागल सां, अक ये पागल सैं। मन्नै तो न्यू ए लागै ये घणे समझदार होगे, अर हम होगे बावली बूचे। संदीप, ब्याज ब्यूज कितना खड़ै? भाई देख ले, 6 महीने का 2 रुपये सैकड़ा में 20,000 का, कै रुपये बण गए? एक काम करिए, तू देख के ना तारीख पूरी और फोन मार दिए मेरे धोरै। मैं 15-20 दिन में लोन पास होगा मेरा, जद दे दूंगा। एक कप चाय बना देना, मेरा सर दुखै है। भाई। बोल भाई। संदीप आया था, उसका किसा हिसाब किताब रह रहा है? अरे, 20 एक हजार रुपये लिए थे उस पर। वो नू भी कहवै था अक चार पाँच करार मुक लिए। भाई, चार पाँच के तो छह भी हो गए हों करार, कोनी बणी बात, कित तै द्यूं पीसे? अरे भाई, कम तै कम बता तो दे, जब गाम के गाम में रुपया का ही व्यवहार मुक गया, तो फिर इज्जत के बच जाएगी आगे? अरे फरट्टा, बता तो देंदा, तेरा भी हाथ तंग सा चालै था थोड़ा। अर रही बात, आपां खोला कोनी ल्याए थे, 70 की ल्याया था यार, आड़ै आया पता थण चल्या गया, 40 का नुकसान हो गया। नुकसान नफे तो जिंदगी में नुए चालते रहेंगे, पर जब गाम में तो व्यवहार मर गया ना, तो कोई ऐसी आठ भीड़ में फंसांगे, अक टाइम पर रुपया नहीं मिलेगा। तो फर्राटा, एक काम कर ले, इब के तू ओळ सोळ कर दे। या तो भाभी मन्नै संदीप तै कह ही दी, करनी पड़ेगी। अर वा भाई कोमल भी कहवै थी उसकी फीस। भाई, उसकी फीस भी तू ही भर दे इब के, आगे देख लेंगे। और नू तो सै कोनी कोई दूसरा है, अपना ही तो है तू। या तो है भाभी, कोमल भी, बालक तो अपने हैं। मैं नू कहूँ था, जिस तरह इब लोन लेऊंगा ने, तो उसमें तो किमे एक संदीप का हिसाब हो जाएगा, किमे एक मन्ने किसे के देने हैं, तो फिर 5-7 हजार ही बचेंगे। जो थारे पै किमे 4-5 हजार रुपये पड़े हैं, दे दियो, 11 एक हजार है फीस। हाँ, 4-5 हजार रुपया की तो ओळ सोळ करवा दूंगी तेरा भाई तै। चलो, ठीक है भाभी, फिर तो सारा का हिसाब हो जाएगा। और भाई, वा फसल भी तन्नै बेरा है, इब तो खड़ी ही है, कटी भी ना है। वा जद बिकेगी, जद किमे हाथ पल्ला लागेंगे। लेकिन वो है, 5-7 हजार का जोटा मार दूंगा मैं। ठीक सै, खोला दूध तो ठीक देंदी होगी यार? हाँ, ठीक दे है भाई। ठीक सै भाई। मैं तो नू कहूँ, इसने एक बेटा, ये घर में छोटे बड्डे भी रहवै हैं, लिहाज शर्म भी कुछ चीज होया करे। शर्म तो बाबू आंख्यां में होणी चाहिए, अर जै आपने इतनी शर्म आवै तो आप ओढ़ ल्यो पल्ला। बहू, मान मर्यादा स्त्री का गहना होया करे, लोगां का नहीं। सुसरा लागूं हूँ तेरा। क्यों बाबू, मान मर्यादा में के कसर छोड़ दी? जितना बणै उतना तो करने लाग रही हूँ, पर आप एक बात भूल गए, आप मेरे लोग के टुकड़े पड़ो हो। तेरा लोग, तेरा लोग तो 2 साल पहले ही बणा होगा बेटा। म्हारा बालक तो 25 साल पहले ही था। थोड़ा सा लिहाज तो रह्या कर। नू सोच लिया कर के कहण लाग रही हूँ, के ना कहती। मैं तो आप तै हकीकत का आईना दिखाणा चाहूँ, अर वो आप देखणा नहीं चाहते। अर जै आपने अपना इतना छोरा प्यारा लागे था, तो फिर क्यों ब्याह के ल्याओ थे मने? राख लेते कुंवारा, गोज में घाल के ने, फिर किसे धोरै ना जावे, अर आपके रुपये भी नू के नू बच जावे। गलत नै गलत कहणा इंसान का फर्ज हो है। मन्नै जो गलती लागी ना, वा मन्नै तेरे तै कह दी बेटा। अगर किसे की औकात हो ना, तो उसने सही भी कर सके है, जो भलाए गलत हो। सही चाल रही है बोड़िया, देख लिए, अपना घर नुए बसेगा। हाँ, बसाऊंगी अपना घर, बहुत चाली थारी। इब चुप्पी कोन्या खींचूं, इब तो इस घर में मेरी चालेगी। अरे लोग तो काले हाड़ कर गया कमा कमा के ने, अर तम राना रुपया उड़ा द्यो अपनी चला चला के ने। फिर के मैं नया काम करया है? हर आदमी का फर्ज होगा बाहर तै कमा के ल्याणा। 40 साल मन्नै हो लिए कमाते ने, कोई नई बात कोन्या। बाकी जो कुछ करण लाग रही है, गलत करण लाग रही है बोड़िया। मैं तो सही करण लाग रही हूँ, तम अपने गिरेबान में झांको। जिंदगी से जंग जीत लेंगे हम। नू सोए तै काम ना चाले बेटा। के हो गया बाबू? आज बेरा पाट गया, कलयुग अपनी चरम सीमा पा लिया है। किमे बात भी? अरे बहू एक बाप के स्यामी बोलै, उसनै नू जतावै है अक वो बूढ़ा हो लिया, बोझ बन गया उनके ऊपर। ना बेटा, पर छोड़, तन्नै भी के कहूँ, तू भी लुगाइयां का गुलाम होता आवै सै। मैं बाबू, मैं गुलाम होंदा जाऊं हूँ? हाँ, हाँ, तू ए बन रहा है बेटा गुलाम। ना अपनी माँ नै देख ले नै, कितने साल हो लिए मेरे स्यामी सांस काढ़्या है। अर तेरे आली बहू नै मेरे तै वाह वाह सुणाई सै, मेरे भीतरले में आग लाग गई। अर मैं तमनै कह भी के सकूं सूं, मेरे गोडे जवाब दे रहे सैं, तम खवाओगे तो टूक खा लेंगे, थारे पासरे हो रहा हूँ। क्यों, के मैं करण जोगे तो रहे कोन्या? बाबू, मैं इस घर नै संभालण की हर वो आखिरी कोशिश करण लाग रहा हूँ जो मेरे पै बणै है। दिखण लाग रही तेरी सारी कोशिश। तू वो मदारी का बांदर सै जिसके गले में उसने रस्सी घाल रखी है, वा ढील दे दे है तो कुछ बोल दे है, अर जै कस दे सै चुप हो जा है। उसके इशारा पै नाचण लाग रहा सै। हाँ बाबू, नाचदा हूँ मैं जरूर उसके इशारे पे, पर या बात मन्नै भी महसूस आज हुई है। ये बात भूंडी लागती होगी मेरी। ना ना बाबू, भूंडी क्यां लागे थी, माँ बाप का तो फर्ज हो है अपना अगत तै अवगत कराणा। कड़वी सच्चाई है बेटा, तेरी जिंदगी के बारे में बात करण लाग रहा सूं। आगे बहुत लांबी पड़ी है, साथ भी उस्से गैल बिताणी है, तो संभल जा। कोई बात कोनी बाबू, एक इसा दिन भी ल्याऊंगा इस घर में, जब सब किमे ठीक हो जाएगा। देख ले भाई, के करेगा के ना। संदीप। भाभी। हाँ। मेरे पे कोई गलती हो रही है के? के हो गया? हो गया के? मैं रुपये मांगण घर नै गया था, फर्राटा न्यू बोल्या भाई दूंगा मैं, वो भी जवाब किमे कोनी देंदा। और मेरा भाई लुकदा हांडे है। संदीप, लुकदा कोई कोनी हांडदा, बस थोड़ी मजबूरी है, हाथ में पैसे कोनी। अर तन्नै तो बेरा ही है, छोरी के मसां आधे पद्धे करे हैं, पेपरां का टाइम चाल रहा, मास्टर नाट गए थे पेपर दुआण तै भी। सोचा तो न्यू थी अक ले संदीप के दिए जाऊंगी, फिर वा परीक्षा में वा छोरी कोनी बैठण दी, तो फिर उसके भरने पड़ गए। सही है, सब नै अपने अपने दिखे हैं, दूसरा साला के साथ तो पहली मर जाओ। ना देवर, इसी कोई बात कोनी, मेरी खुद तबीयत खराब हो रही है, अस्पताल के भी रुपये कोनी अक मैं भर्ती होके इलाज करवा लूँ। मेडिकल पर तै गोली दवाई ले लेके काम चलाण लाग रही हूँ। बेरा नी किसी दुनिया होगी, रुपये लेण का टेम पे तो एक हाथ की जीभ काटेंगे, देण का टेम पे नए नए बहाने, म्हारा न्यू हो गया, म्हारा न्यू हो गया, जब किधर। देख, मेरी बात सुन, फर्राटा नै लोन का अप्लाई कर राख्या है, बस वो पास कोनी होण लाग रहा। मन्नै लाग्गै है किते ना किते कोई ना कोई अर उसमें कमी आ रही है। ये कमी सारी बेरा के है, नीत गेली है। लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा, करेगा जो भी भलाई के काम। न्यू क्यूकर सूत बैठ्या भाभी एकदम में? बेरा ए नी फर्राटा, चक्कर तो आवे थे मन्नै, तबीयत इतनी खराब हो रही है। और रामऔसन भी मिल गया, किमे टेंशन उसनै दे दी। ए ले, मन्नै तो न्यू बेरा है, एक बार न्यू घूमदा दिख्या था आसमान, फिर कुछ याद नी। तेरे तै कै बर कह राखी भाभी, थोड़ा बहुत देही का ध्यान राख्या कर। एक तू चाह इतनी पीवै है, चाह छोड़ दे, या घणी मार है तन्नै। ये चालणा भी कोनी आंदा इन्नै रे, घणी मां इतना लेवे। ले, इब चक्कर आण में अर चालण का कौन सा मतलब होया? और के? चालेंगी न्यू नै अर मुंह पाड़ेंगी न्यू नै। माँ, बेरा ना के इनकी माँ बैठी सै। मैं खड़ी होके उस तै बतलाऊं थी, मन्नै चक्कर आया सै, दीवार में टक्कर कोन लागी। कोई बात ना भाभी, थम घुलो क्यों हो आपस में? घुलण के काम कर राखे भाई, पड़ गई खाट में। हो जाऊंगा मैं सब किमे ठीक है, चिंता ना करे तू। ना, मेरे के हाथ में है, चाले पाड़ राखे हैं माँ, न्यू कोनी देखा है। किसे की आसंग ना हो तो उसनै थोड़ी ही हौसला बधाया करे कि बेटा ठीक हो जाएगी। बधा लिया है हौसला, मेरी जिंदगी खराब कर राखी है तमनै तो। तू खाट में पड़गी, ऐश करिए पड़ी पड़ी, और वा छोटनी काम कै हाथ ए ना लगाया करदी। सारा धंधा मन्नै फूकणा पड़ेगा। दवाई ली नी जा रही, पर तो समझ में नी आ रहा मैं करूँ के। इन्नै के खाट में पड़ी सुहांदी होंगी, इनकै तो काम की आग लाग रही है। अब काम कौन करेगा, न्यू कोन दिखदा। अगली बीमार है, अर ले कोई अच्छा डॉक्टर कै दिखा दे। बेरा ना भगवान के करवाण लाग रहा है। पहली ही हाथ तंग था, भाभी बीमार होगी, यो घर बिखरण लाग रहा है, इसनै कुकर संभालूंगा? ये सारा परिवार जिसकी चिंता मन्नै खाण लाग रही है, के यो मन्नै संभाल पावैगा अगर मेरे किमे दिक्कत होगी तो? बात सुनो जी, मनीता जीजी बीमार है ना, तो उनका खर्चा तो आप खुद ठाओगे, म्हारे तै कहने की जरूरत नहीं है, अर ना उन तै। तम तो दो आंसू टपका दो और वो बावळा हो जाए, ले सारी माया नै थारे ऊपर उड़ा दे हैं। मेरे पै रपिये हो हैं जद मैं लगा दूं हूँ, और उस पै हो हैं जद वो लगा दे है। सीर में तो आपां रहां ए हाँ। सीर में तो तम अपने लोभ मरो हो, तम न्यू सोचो हो कि नीचे नीचे रुपये जोड़ ज्यां और इनका खर्चा कराते रहां, पर एक बात सुन ल्यो, जै उन तै रपिये मांग लिए ना, तो इस घर के दो टूक कर दूंगी। ठीक सै भी बोड़िया, कोनी कहूंगा। नू भी वो लगा के राजी कोन था, तेरे मुंह तै कुहा दी, अर मन्ने तो यो दिखणे लाग रहा था। हाँ, तो फिर वो कहो या मैं कहूँ, म्हारी बात तो एक ही है। तो मैं कद कहूँ हूँ, थारी बात एक सै, जद्दे तू इतनी बोलण लाग रही है। अपने उसमें झांको ना तम, थारे बस की कमाणा तो है कोन्या। ले छोटे भाई का हाथ पसार द्यो कि दिए रपिये, दिए रपिये। बोड़िया, इतना तो मैं कमाऊँ हूँ, जद ती वो नौकरी नै लाग्या था ना, उसका पढ़ाई ती का खर्चा मन्ने दिया है। क्यों? खेती अर डांगरां में तै रपिये काढ्या करदा। लेकिन मैं थमने समझाण क्यों लाग रहा हूँ, थारे समझ में तो आणी कोनी। अर नू कहा करे, भैंस कै आगै बीन बजाई तो कोई फायदा कोनी। जो खुआ कै गा दे ना, उसतै घटिया आदमी नहीं होता। फिर के फायदा करेगा? जब तन्ने गाल ए दे दी उसतै कि हमने यो करया, वो करया, ये शान मत ना गिणाओ म्हारे आगे, हम भी तो करण लाग रहे हाँ। ठीक सै, सब किमे थम ए करो हो, हम तो किमे करदे ए कोनी। हाँ, अपनी बात ऊपर न रखो। बेटा, घर में छोटी मोटी बात तो होती रहे। अरे, इतना बड़ा फैसला थोड़ी लेना चाहिए बेटा, कम से कम म्हारे कहन ते देख ले रै। अरे फराटा, इब उम्र के हुई है, यो गलत फैसला है। इन्हें सारे कपड़े ने काढ दे अर जा अपने पहर के आ कुर्ते दूसरे। सब सौदे तकदीर के, मैं ही फकीरी आगी। मन्ने तो थारी बातां का समझ में कोनी आंदा, मतलब के लिकड़ेगा। जद तै माँ की कोख तै जन्म लिया था, नू सोचा करदा, अक बेरा ना सुकून कद मिलेगा। बचपन में सोचा, जब नौकरी लागूंगा, पैसा होगा तो मेरे धोरै सुकून होगा। नौकरी लाग गया तो पैसा कोनी आया, जब नू सोचा पैसा होगा जब सुकून मिलेगा। पैसा आया तो भी वो सुकून अधूरा रह गया। फिर सोचा शायद किते शादी के बाद सुकून मिलता हो, पर ना, उड़े भी मैं गलत साबित होया। शादी के बाद भी कोई सुकून नाम की चीज नहीं। हाँ, सुकून मिल्या जद मैं ढूंढन बैठा, मैंने मेहनत करी तो भगवान ने फल दिया। और नू भी बेरा पाट्या सुकून कित मिल्या। और जब थमने भी सुकून चाहिए तो घणे धक्के कोनी खाणे पड़ेंगे। मैं सीधा सा रास्ता बताऊं, वो परम पिता परमात्मा है ना, सिर्फ उसकी लो एक इसी है जो आपां ने सुकून दे सके है। ये सांसारिक परंपरा सबसे बड़ा मोह का जाल है। फराटा, अरे बेटा, तन्ने तेरे माँ बाप कने भी कोना देख्या रे, तो बाबा बन गया। या बहू क्यां के लागेगी, या कड़े जागी? म्हारा तो के भरोसा कद मर जावां हम। अरे वो तेरा भाई एकला रह गया रे, तन्ने न्यू बेरा पैरां तै लाचार वो। तेरा ही तो सहारा था एक इसने, अर तू है बाबा बन के बैठ गया। अर के कहे सुकून? अरे तू अपनी कद सोचण लाग्या रे। एक माँ बाप का सुकून वो कित जागा जो अपनी औलाद ने देख के होया करे। तू तो चल्या जागा बेटा, म्हारे ऊपर के गुजरेगी? अर मेरा तो फराटा एक हाथ ए कट जाएगा यार, तू इसी बात करण लाग रहा। अर मैं किसके सहारे जीऊंगी जी? कम तै कम मेरे कानी देख लो। फराटा, सारे में समझदार तू ही तो था, अर तू ये बावळ बेटा क्यों करण लाग रहा है? तन्ने न्यू बेरा है, तेरा भाई एक पैर तै अपाहिज है, यो कितना साम लेगा, के कर लेगा? घर छोड़ के ना जाओ फराटा, सारे मर जावांगे। अर तू ए तो इस घर की रीढ़ की हड्डी है, अर तू चल्या जागा तो ये घर पूरा बिखर जाएगा। देखो थम सारे, इब भी थमने सिर्फ अपनी फिक्र है, माँ ने अपनी, पिता ने अपनी, इसका गृहस्थी जीवन लाग रहा है। मेरी असल में किसी ने चिंता है ही कोनी। हाँ बेटा। ना माँ, या गलती मत करिए बोल के, क्योंकि मेरा आज भी वा बात खटके है। जब मैं थक्या हारया, कति मेरे गोडे टूट रहे और अपने घर ना आया। नू सोच के अक घर ने मेरा परिवार है, सब सही होगा, उड़ै जाके टेंशन दूर होगी। लेकिन मिला के? दरवाजे पर बहू के ताने, उसकी फरमाइश, उसकी शिकायत, उसके गिले, उसके शिकवे। दो कदम रख के मैं भीतर भी आया, क्योंकि जग में शुरू तै सुणता आया हूँ, माँ की ममता, माँ का आंचल, माँ का प्यार, माँ का लाड, माँ का दुलार। माँ, माँ, माँ। नू कह्या करें, माँ नै तो कोई भी बुरा कोनी लागे, दूसरा का बालक भी आच्छा लागेगा। फेर तू कौन सी माँ थी जो मैं एक बार तेरी गोद में सिर रखण चाल्या था? तेरा के जवाब था माँ, बताण की जरूरत कोनी होगी। बेटा, मैं इन बहुआं नै दुखी कर राखी थी, इन्नै परेशान कर राखी थी मैं। कोई बात कोनी माँ। जवाब दिया था मन्नै, मेरै याद सै सारी बात, पर मैं तेरे तै दूर किस तरह हो सकूं? मन्नै जाम राख्या है, 9 महीने कोख में राख्या था बेटा। अरे एक बार नू तो बताओ, थारे खातर मन्नै करया के कोनी? बाप की जगह बाप बण्या हूँ, भाई की जगह भाई। एक 8 साल की गुड़िया जिसकी हर टाइम फिक्र रही मन्नै, जुबान खोलण तै पहली उसके सपने पूरे करण की सोची मन्नै, लेकिन पूरे परिवार में तै मन्नै एक इसा इंसान नहीं मिला जो मेरे धोरै आके मेरे कंधा पर हाथ टेक के नू कह दे, बेटा, भाई, तेरे क्यां की जरूरत है रे? ना, मैं एकला इंसान थारे कामां की चाकी में पीसी गया। मेरा दुख दर्द किसे नहीं समझा। चलो मन्नै मान्या, थाम सारे मेरे तै सच्चा प्यार करो हो, सच्चा दिल तै मेरी फिक्र करो हो। इब मेरी बात मान लो, मन्नै रोकियो ना। ना जी। फर्राटा। इतना बड़ा जुल्म ना करो। आप मार लो, पीट लो, चाहे कुछ कर लो, मैं दोबारा गलती नहीं करूंगी, पर आप मन्नै छोड़ के मत ना जाओ जी। हम है ना, सारे मिलके काम कर लेंगे। फर्राटा, देख, तेरी बड़ी भाभी हूँ मैं, मैं हाथ जोड़ू हूँ, घर छोड़ के मत जा किते। अरे भाई, मैं क्यों किसे कै मारूंगा, क्यों किसे पै हाथ जुड़वाऊंगा? हाथ तो जी मैं जोड़ू हूँ उस परमपिता परमात्मा के तो अंश हां। थाम भी उसनै बणाए, मैं भी उसनै बणाया। इब जै मैं थारे पै हाथ जुड़वाऊंगा तो मैं तो पाप का भागीदार होगा। हाथ जोड़ो पर भगवान के आगे, वो थमनै जो देवैगा, इस दुनिया में कोई इंसान नहीं देवैगा। बेटा, वो जो थारे तै फल देवैगा, इस दुनिया में कोई नहीं देवैगा। हरे राम हरे कृष्णा, हरे कृष्णा हरे राम। वो ना रुकेगी, उसने अपना रास्ता चुन लिया। फर्राटा बेटा। जीजी, मैं छोड़ के चले गए। और ना ले आओ ना वापस। वो कोनी आवे जो इस रास्ते पे चल्या जावे है। आज तक कोई आया है के? अर वो कर भी के सके? एक भक्ति ऐसी चीज जगत में, भक्ति ऐसी चीज जगत में, भजन करे उन्हें बैधी के। हरि कीर्तन वो गाए जाते यो मैल गात में हो के भी के। संतोष बराबर धन कोन्या, संतोष नहीं उड़ै हो सै भी के। भजन करे तै मोक्ष मिले भाई, मोक्ष मिले फेर भी के। राम राम जी सारयां नै। भाई, या स्टोरी देख ली। इस स्टोरी में हमने के दर्शाया है कि एक आदमी ऐसा हो जाए है घर में कि गधा की ढाल कमाई जागा, कमाई जागा, कमाई जागा। अरे उसके एक बार नू तो पूछ लियो, बेचारा बाहर भीतर तै आवा है जब, अक बेटा तन्ने भी कुछ चाहिए, या भाई तन्ने भी कुछ चाहिए, या देवर तन्ने कुछ चाहिए। पर ना, लुगाई तै लेके, माँ बाप तै लेके आजकल हो रहे हैं भाई स्वार्थी। ठीक है, पहले तो माँ बाप नू सोचा करदे, मेरा बेटा बाहर तै आया है, कमा के आया है, तो ले मैं कोई पाणी, कोई उसके लाड लडाया करदे। आजकल वो चीजें होगी सारी खत्म। आजकल रह गया, बोला बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। भाई, सब तै बड़ा, हाँ। पीसा का है। पीसा आज के पीछे दुनिया भाज रही है। अगर लोग नू देखें ना कि भाई यो भी म्हारे घर में साबत दिन पूरा दिन काम धंधा करे जाए, इसकी सोच है, पर कदे लुगाई, कदे माँ, कदे बेटे, कदे बालक, सब नू कहे हमने या चीज चाहिए, वो चाहिए। अरे उसने तो सुकून दो कम से कम। और यही रीजन है कि आजकल आपने देख भी रखी होगी भाई, सबसे तादाद बढ़ती जा रही है बाब्यां की। वो क्यों बणे है? वो सुकून ढूंढण आखिर में लास्ट में परिवार छोड़ के ना, और वो लिकड़ ले हैं गाम ने। के चाहिए इंसान ने? दो वक्त की रोटी सुथरी ढाल मिल जा, परिवार में अपना मिलजुल के रहो, बांट के अपने सुख दुख है ना मिल के सहो, नू नहीं अक एक के ऊपर लाद दो सब कुछ। अरे भाई, मेरी बाहणां ने अर भाभियां ने एक बात कहना चाहूंगा मैं। हर मर्द के सपने हो हैं, हर मर्द की अपनी ख्वाहिश हो है। या बात हमेशा याद रखियो। लेकिन वो अपने परिवार ने पालन खातर, अपनी घरआली ने खुश देखण खातर, उसके चेहरे पे एक मुस्कान देखण खातर दिन रात गधे की ढाल कमा के ना और उसके ऊपर निछावर कर दे, वो कदे भी अपने सपन्यां ने या फिर उन्हें याद कोनी करे। तो या वीडियो देख के सही एक बार उनके धोरे बैठ के नू पूछियो, स्याणा, किते घूमण का जी करे है? हाँ। थमने के अच्छा लागे है? या फिर जो कामकाजी आदमी है बेचारे, सारे दिन में पिसे जा थारे खातर, कमाण खातर, कम से कम दिन में एक फोन करके नू बूझ लिया करो जी, आपने किमे खाया? हाँ। के करया? वो उस समय राजी हो जाएगा। अरे भाई, मीठे बोल बोलोगे, वो उस समय राजी है। बस। बहुत से केस आण लागे हैं, अगर मर्द थारे खातर कमाण लाग रहा है ना, तो थामने वो पूरे घर की जिम्मेदारी सौंप के जा है। यो नहीं करो उसके पीछे कोई नया यार बना लिया, किसी के गैली हांडो थाम। बहुत केस आण लाग रहे हैं, बहुत गलत है भाई। इस चीज ने छोड़ो, अगर वो थारी किमे जिम्मेदारी लगा के गया है तो उसने दिल ते निभाओ और लॉयल रह के दिखाओ। 100 में तै 80% केस हो रहे हैं भाई, 20% ऐसी बची हैं। देख, दिहाड़ी मजदूरी करके ल्यावें लोग, हाथां में छाले पावें उनके, सिर्फ क्यों? घर आली के तन के ऊपर भाई लत्ता जुत्ती सुथरी ढाल में आराम ते रहवें, पर ना। इसमें भाई वही बात है मनीता जी, हाँ। चाहे औरत हो चाहे आदमी, दोनों के ऊपर लागू होती है ये चीज। दोनों के ऊपर। एक चीज कही है किसी ने, बोले अरे घर तो ये सिर्फ नाम का ले रहे हैं, उम्र बीतण लाग रही इनकी बाहर कमांदी कमांदी। हाँ। तो भाई, म्हारी ये वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।